जे झूर से झगड़ा कइले बा झगड़ा बरा के का होई आज लइकाइए के मौग होखे ओकरा के हथियार धरा के का होई। चली बहुत सुंदर गीत संगीत भाई रोशन राज जी सुनौनी सॉरी गुरुजी सुनौनी माफ करो भुला गए के गुरुजी से प्रोग्राम बा गलती हो गई बाकी गुरुजी देखा तनी कि 40 मिनट रह तनी अधिका ना भइल ह घड़िया रुक रह। अच्छा घड़ी खोल के जाय देरवा घर के बनी रहवा बिहानो भइल लगाइब त कोनो बात नहीं आई है चाहे नया उम्र बा नया जोश जुनून बा केहू के तुलना ना करे के चाहे रोशन भाई। हां जी चंद्रमा के अपन अलग अस्तित्व बा और सूर्य के अलग बा प्रकाश दोनों जना करेले अब तुलना करम चंद्रमा सूर्य के त नहीं हो सकत बाकी उगे लो दोनों जना डूबे लो दोनों जना। आपकी छवि अलग है हमारी छवि अलग है हम नाचब तो बाउर लगे लगे बाकी रोवा गौती निमन से तो निमन लगे कांच कुमार के सब माफ होला। हां जी एक दिन एगो एनी के ब्यास रहले पूछनी के ब्यास तारा के और आदमी बड़ा गीत गौ नहीं निमन से सुनेले पूछनी के ब्यास बड़ा लयदार तारा के हर लोग होला गीत गौ नहीं बड़ा निमन से सुने नहीं सब तो ब्यास कहले कि गौ नहीं के कहत रह हमने के यहां भैंस बच्चा देली से तो 6-6 घंटा देखते रह जाने के तरी बच्चा दे तरी से ना बाकी कोनो कोनो बात रवा बड़ा वजन में कहनी है जैसे रवा हम चेला के बरोबर बानी ई एगो वजन अगर बात राउ लागल हा दूसर का बात कि छोट मुंह बड़ बात ई एगो वजन अगर बात लागल पूरा ताल में जौन बात के कटिंग हमारा के यहां नहीं है ना। अब हम सोचे तनी कि गुरुजी के जवाब का दी। हां जी गुरुजी बोली ए महाराज रवा डर नहीं खेला गो त लाजो नहीं खेला गो कम से कम डरात न खित लजाए के तो चाहे कि केकरा सोझा कौन बात रवा कहतन अपन अपन संबंध होला। हमरा गुरुजी के गुरु भाई और भाई अगर बाने तो हमारा नाते गुरु लगो अब रवा उनकर भाई बन तो रवा हमारा गुरु ना हो जाए रवा जीजा जी के जीजा जी हम कह दनी है तो रवा आज पहला बेर हम मूर्ख आदमी देखने जौन फायदा खातिर जीजा के भी तू कहतर के हम अब साइड हो तनी काहे साइड हो जबो काहे साइड हो कबो माने जीजा का हम भाई नानू बन जाए देख ले आप जब एक खाली रिश्ता हम बना लेने कि कमलेश जीजा हमार हम तू हमार जीजा हई अब वो जीजा के संग हम रिश्ता बदलतनी तो अपन दिमाग लगाई कि हमारे पर गाड़ी पड़त के नहीं खबर। अच्छा भैया बहिन दे के साइड हो जबो ना ई कबो न हो सकता भाग जीबो जब बहिन देले बनी तो साइड न खाओ के ना भाई आई देखो तू साइड कहां बाड़ा कमलेश जीजा आ कमलेश सार तबे नु रोशन भइल बा नाम में आज रिश्ता ई रोशन भइल कौन चीज पर कमलेश जीजा कमलेश सार तबे ई रोशन भइल बा रिश्ता अंतर ये बा हमनी के लोकल सार हो जाए और ओरिजिनल सार और असली माने हमनी के नकली है जा असली रहुए है। हां एक कुल में इन्होंने ना कल जाला ना तो धरा जाला आदमी तुरंत बहनौरा जाइब नो तो जीजा जी कम मजाक करे हैं बूढ़ो लोग मजाक करे लगल काहे हित कहां रहत रह कल है आइला ना बाकी चली तू अपने क्षेत्र में हम नाच के शिकायत ना करबी ना ए भाई तराउर डाण हरवा नाची नाची चाहे जौन मन करे तौन करे हम काहे खातिर बोले जे तब रघु अपन कहतनी कि नाचल के ना कृष्ण भगवान न चले शंकर भगवान न चले तो फलाना न चले ठेकाना न चले तो शंकर भगवान न चले रहले तो उनका गला में तो नाग देवता शेष नाग रहले न 20 भी पियल रहले रवा के दिए कटोरी गार के पियम मर जाए में जावे कृष्ण भगवान तो ग्वाला लोग के ग्वाली लोग के तंग करत रहले ग्वाली लोग के साड़ी कदम पर ले जाके टांग देले रहले टंगल रहले नु और अपना गांव के एगो लड़की के दुपट्टा खींच के देखी तो मुंह बरोबर रही मुंह लाल हो जाई रही ना रहे मार के मुंह खोल दिया तो वो भगवान थे और हम आप मानव हैं इंसान है जा सब काम सबका खातिर नहीं है जब ना धोती के पहिर के
रउआ सब डांस करतनी ए धोती के मर्यादा बा ए धोती के पहिर के हमारा देश के क्रांतिकारी ए देश के आजाद करावे के काम कइले और रउआ सब ई धोतिया पहिर के नाचे लगतनी सब नु त हमर जर के झरे लागत अरे महाराज हम शिकायत नहीं करत रउआ नचवे खाती हमरा के दोषी बनावतनी तो सुनी पगड़ी समाज में डुबावत लो बाप के पगड़ी समाज में डुबावत लो बाप के अभ्यास के हगावल काम तो हम लोग कमात बड़ा नाच के गलती कहते नहीं अरे भैला में तहरा बाजल होई थरिया हम करो माना तो देबे लगबो गरिया अरे बनल लो महान तो हम लोग अपना आप के अभ्यास के हगावल काम तू कमात बड़ा नाच के अरे रहता पहलवान तो पटकता पटकैता अरे जिला जवार के नाम तू बढ़ाईता मौगनी और हंसे लगा मछा से मुंह ढाप के अभ्यास के हगावल काम तू कमात बड़ा नाच विचार करी कितना महान व्यक्ति बने ई कहते रहे कि प्रदुमन परदेसी हमार भाई हवन उनका के तनी रेले में हमारा मोह लगेला बाकी देहाती जी रउआ के हम रेलब कि मर जाए ना तो अड़ जाए रउआ रेलैला से हम मरे वाला नहीं खी हाँ थोड़े देर खातिर मूर्छित हम हो जाए आवलो हमनी के बोलवे छीड़ी निकल लो रउआ गीत गाउन ऐसा मूर्छित होखे वाला नहीं खी अरे वो कितना मने इज्जती आदमी बानी जब अपना भाई के रउआ रेल सकतनी ते महाराज हम तरह और चले है अरे राम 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 जोरे गुरु हाथ तरे की जा रोशन भाई आपसे मोहब्बत है हम प्यार करी ले लव यू न तो बोले के तो कुकुरसिया रोज भेंट होता रहा कहाँ तक नहीं खे बोला तरह से बोले खातिर हम गीत गाँव नहीं ना गाइले नहीं तोहर कलाकारी देख के हम गाइले नचबो करेला तो हिसाब से बोलबो करबो तो हिसाब से बाकी गुरु जी बन तरनु आता ना तू ठीक लगा तार हम कोई को दिहाड़ी छोड़ देता रहे जान लो गीत संगीत के मिजाज बने आई रोज रोज होता है प्रदुमनो भाई से होता तो वो कहता कि कहियो हमरा के चैलेंज करी तो हम देखो तनी खाली है होई कि चैलेंज करम हम जवाब देब कहियो हो जाओ तब अगर वही बात कि हम सब साज बजाइले तो आप चैलेंज कीजिए हम आपका सब साज का जवाब देंगे बजा करके और जो हम धुरपद झप गाएंगे आप उसका जवाब देंगे हम वो औकात में रहिले कि तू दे देबो ऐसे तारा से हम चैलेंज ना करिले आ तू जाना तर कि देहाती भईवा जवाब दे दिए से चैलेंज ना करेलो ना तो दूसरा कलाकार से तो लोग के भेंट हो जाओ बाप हो बाप ओकरा के सुमिरने में कबार के ध दे बोलो तो हेतने देरी तू करता अरे अब ले कोई गो लादी दल रहता कि हई बजाइले हौ बजाइले मन बनी तो हम तोहरो के बजा दे तुरंत